हेलो, बोल शंकर भगवान की। तेरे कहा के? कइसे होगे? ओइसने जय बोलाथे? अरे, मोर गड़बड़ होगे जी। जय हम बोलाथन। अच्छा। ये गांव वाले मन किम्मत करके लाथे। अरे बाप रे। हाँ। इतना जोरदार जय बोलाथस। हाँ। कि गांव वाले मन ह पइसा में किम्मत करके लाथे। पइसा दे के बलाथे। ए, मैं उद्घोषक भइया मन ला किम्मत करके लावत देखेंव। हाँ। रामायण वाले ल देखेंव। हाँ। महाभारत वाले ल देखेंव। हाँ। आज तक जय बोलइया ल कभू नइ देखेंव। अइसे? इतना जोरदार जय बोलाथस। हाँ। ले तोर लफड़ा देखथों मैं। देखो मेरे छोटे छोटे प्यारे प्यारे बच्चों, जोर से जय बोलना। एकदम जोर से। वो भी ताली मार के। ताली बजा। हाँ। बोल, बोल। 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 काबर नइ बोला? अरे, आघू पीछू कहीं कहिबे त बोलही कि बस बोलो, बोलो कहिबे त हो जाही? अरे हाँ रे। अउ रे कथे ना जात। बोलो। बोलो। बजरंग बली मैया की। इतना सेखी मारत हे, जय बोलाय बर मोला गांव वाले मन ह पइसा में किम्मत करके लाथे कहे। हाँ। नहीं, दुनिया ह बजरंग बली भगवान की जय कथे, ते मैया कथे, जमथे बात ह। तोर समझई में फरक। काला समझई में फरक रही? मैं का बोले हों? हाँ। बोलो बजरंग बली होकर मैया की। कुकुर असन घुस ले भुलक दिस। हाँ। यानी 2 इन 1। 2 इन 1। अंजनी पुत्र पवन सुत हनुमान की जय। नहीं, नहीं, बहुत जोरदार जय बोला हे। हाँ भइया। है शिव कुमार। हाँ। का करम में कमाएन? कमाए रहे। ए मानुष तन ल पाहन। पाहन। अहो कृपा प्रभु राम के। श्री राम के। ए दुनिया दाई ददा के दर्शन ल पाहन। पाहन मोर भइया। इही ल कथे। का कथे मोर भाई? तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन के घास। वो मोर भइया। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन के घास। हाँ। अजी हो गई कृपा प्रभु राम की। राम के। तो बन गए तुलसीदास। वो मोर भइया। भइया। हाँ। तोरे सियान मन कथे। का कथे मोर भाई? जय गणेश मंगल करना। मंगल करना। जय गणेश मंगल करना, विघ्न विनाशनहार जी। हार जी। सकल मनोरथ सिद्ध हो, पूर्ण हो। ऐ जगत जननी जगतारन दाई। जगतारन दाई। ऐ जगत जननी जगतारन दाई। जगतारन दाई। सकल हरन भूमि भार जी। भार जी। रक्षा मोरी राखियो भवानी। हरे बीच दरबार। तो भरे बीच दरबार भवानी। तुम्हें आज मनाऊं मैं। मनाऊं मैं। आके कंठ बस जाओ मोरो। तू राग छत्तीस गाऊं मैं। ए भाई शिव कुमार, देख संगवारी, रथिया सपना में नइ सपनाए रहेंव मैं। अतेक असन ए दाई ददा मन से भेंट मुलाकात हो जाही। अरे आए हन, कुछु कहीं अम्मट बिच्छल गोठिया लेबो, तभे उकरो मन माढ़ी, हमरो मन माढ़ी। ए भाई शिव कुमार, ए शिव कुमार, ए भाई शिव, अरे सोए में काम नइ बने संगवारी, कुछु कहीं गोठिया। अरे ए शिव, अरे ए शिव। बात करथे, मैं काला बिगाड़े हंव जी? पूरा चोरो बोरो कर देंव का? चोरो बोरो? कोन जनी मलका दे रहतिस। अरे? मलका कहे रहतिस। अरे? जाके दूनों ठन हाथ ला लमाए रहेंव। हाथ ला लमाए रहे बिचारा। मोला देने वाला रहिसे। अरे, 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 अरे। हाँ, का ये? कस यार? हाँ। ते कहाँ गे रहे रे? भैया मदन। हाँ, हाँ। तैं भगवान के भजन में लगे हस। मैं तो लग गे रहेंव। मैं भगवान के ध्यान में लग गेंव मोर भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। रामचंद्र के शरण में पहुंच गेंव। अच्छा, तो ते देवलोक चले गे रहे। हाँ, मोर भैया। का किस्मत कमाए हस मोर भाई। मस्त दूनों ठन हाथ ला लमाए रहेंव। हाथ ला लमाए रहिस बिचारा। मोला देने वाला रहिसे। अरे, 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 अरे। हाँ, का ये सब फूल बिगाड़थे। त कस रे? हाँ। ते कामे गे रहे भाई? सपना में। अरे सपना सपना होथे रे चंडाल। हाँ। कोई ऐसे जागत जागत सपना देख, हाँ। जो जीवन में साकार हो सके। ऐसे? सो के सपना मत देख भाई। हाँ, हाँ भैया। ते देखत हस? हाँ, हाँ। ए दे भैया मन ला देख। हाँ, हाँ। कैसे पगड़ी ल बांधे हे। बांधे। पालकी मोर के हाथ गोड़ ल सकेल के बैठे हे। बैठे हे। अउ तोरे डहर ल डुगुर डुगुर देखत हे। उही ल त महूं देखथंव मदन। हाँ, हाँ। मैं आहंव त ठीक जान के। हाँ जी। एमन मस्त बैठे हे। बैठे भैया, बैठे दादा, बैठे। बैठे हो, बैठे हो, बैठे हो। बैठे रहो, बैठे रहो, बैठे रहो। या! एक आध झन ल चिन्ह रे का रे? यादव मन बैठे हे। बैठे भाई, बैठे दादा, बैठे, बैठे। बढ़िया आघू म बैठे हो। आघू म बैठे, आघू में, आघू में। बैठे हो, बैठे हो, बैठे हो। बैठे रहो, बैठे रहो, बैठे रहो। फेर ये बताओ, बिना डब्बा कैसे बैठे हो? ए, बैठे हो। कस रे लफरहा। हाँ। तोला ओतका दुरिहा ले बलाए हे, हाँ। त ये लोटा डब्बा ल गोठियाही कहिके बलाए हे? काबर बैठे हे? भाई, कोई ऐसे बात बता, हाँ। जेला मैं सुनों, वो दादा मन सुने, वो भाई मन सुने, वो दाई मन, वो बहिनी मन सुने। हाँ। ऐसे कोई ज्ञान ध्यान के बात बता, आध्यात्मिक बात बता ना जी। अच्छा। हाँ? त ते रामायण के बात कहत होबे? ए रे, अभी ठउर ला पाए। ओकर मैं टीकाकार हंव। नहीं, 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 नहीं। तोर चंदन ला देख के लगत हे, हाँ। ते टीका बतात होबे। ओकर मैं टीकाकार हंव। देख भाई शिव कुमार, हाँ। यहाँ बड़े बड़े टीकाकार और बड़े बड़े विद्वान और बड़े बड़े ज्ञानी आदमी बैठे हे। बैठे हे। बने साफ शब्द म बताबे, हाँ। कहीं उल्टा पुल्टा होइस तो चार झन में निंदा हो जाही संगवारी। ऐसे? हाँ। ते टेंशन मत ले। नहीं, नहीं, तोर रहत ले कोई टेंशन नहीं। रामायण के बात हे। रामायण के बात हे। भैया मदन, हाँ जी। भगवान के भजन करे बर पड़थे। करे लगथे भैया। दूनों ठन हाथ ला जोड़े लगथे। हाथ ला जोड़ ले संगवारी। दूनों ठन आँखी ल बंद कर ले मोर भैया। वाह, आँखी ल घलो रे। का फोकट में होही रे? अब ले बाबा कथस ते मूंद देंव। एक ठन गोड़ ला ऊपर कर ले मदन। ऊपर कर लेंव भाई। अब दोनों गोड़ ला उठा ले। कोन हे दोनों गोड़ ला संघरा उठाही नान जात? हम उठाथन। ए, मैं टीवी में रामदेव बाबा ल देखे हंव। हाँ। भुइयां में मुड़ ल मड़ा देथे, हाँ। अउ हाथ गोड़ ल ऊपर ती टांगे रथे। मोर चेला हे बेटा। हैं? हाँ। रामदेव बाबा गुरु जी। मोर चेला हे। अरे बाप रे, मोर से बड़ा गलती हो गे रिहिसे भाई। देखो, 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 कारू टोला के मन अपन अपन भाग्य ल सहुरा। सहुरा, देख ले, देख ले, वइसन मौका बार बार नहीं मिले। सारे तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। वाह रे गंगा सागर, वाह। रामदेव बाबा गुरु पहुंच गे। आगे, आगे। दूनों गोड़ ऊपर। गोड़ ऊपर। दूनों हाथ ऊपर। हाथ भी ऊपर। मुंडी भी ऊपर। मुंडी भी ऊपर। अभी करके दिखाता हूँ। महूं ल देखे के मौका नहीं मिले, फेर कारू टोला में आहूं, आज देख ही लेथों। देखो, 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 देख लो, देख लो। बच्चे लोग देखो। देख लो। अउ नी दिखत ते मन खड़े हो देखो, ये दे, ये दे, ये दे, ये दे, देख लो, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। ए, इतना भड़का हे, ये हाथ भी ऊपर, गोड़ भी ऊपर, अब ये मुड़ भी, अब ये बता, हाँ। अब ये हे जी। एकर नाम ला ले रहे हो का जी? जी। रामायण के बात मदन। रामायण के बात बता ना भाई। हाय। हा, हा, है। लगे हे, लगे हे, लाइन में लगे हे। ला, ला, ले। हरे, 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 हरे। ला, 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 ला। वाह, वाह, वाह। ला, लू, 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 लू। है? मैं हर रामायण के बात ल बतात हे, कहीं कान देख सुनत हों। त ला ला लू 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 लू। ए! ये का लू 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 ए? अरे मैं सुरा ल पकड़त हों। काकर सुरा ढिला गे? नहीं जानो। अरे सुरा नहीं रे, सुर कथे भाई, सुर। हाँ, सुर, सुर, सुर। सुर। अरे देखा हे पहली बार। जय हो, जय हो, जय हो, जय हो। रामायण के बात हे दाई ददा हो। हाँ, रामायण के बात। अरे देखा हे पहली बार। वाह, वाह। साजन के आंखों में प्यार। देखा है पहली बार, साजन के आंखों में प्यार। देखा है पहली बार, साजन के आंखों में प्यार। ये ह रामायण के बात हे। ले, अभी मैं चौपाई भर ला बोले हंव। अउ बांचे छे रे। तो का टीका ला त बताय नहीं हंव। ये बता, हाँ। ये कौन से कांड के बात हे, बोल? अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड बोले तो जंगल के घटना। हाँ। कैसे होइस बता? जब राम लक्ष्मण ल 14 बरस के वनवास होइस भैया। कथे हम रामायण में सुने हन। राम लक्ष्मण सीता मैया वैराग्य के रूप लेके, हाँ, 14 साल के लिए वनवास चल दिस मोर भाई। कथे, कथे हम सुने हन। पंचवटी में, जंगल में पंचवटी बना के रिहिस। रिहिस कथे। अउ वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे बता? तोर दाई डउका। आज बाय गोठियाबे, इतना मार मारहूं, बतात हंव, तोर अनचेत हो जाबे ते। अरे भाई, वो बात ल मैं बताहूं। हाँ, तो बता ना जी। बीच में मुंह मार देथस। उल्टा पुल्टा गोठियाबे। वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे बोल? रावण के बहिनी सूर्पनखा। कैसे होइस बता? रावण के बहिनी सूर्पनखा। हाँ, हाँ। अपन राक्षसी रूप ला छिपा दिस भैया। राक्षस रूप ला छिपा दिस। अउ एकदम 16 साल के कन्या के रूप ले लिस। महाकसम। हाँ। एकदम 16 साल रे। एकदम 16 साल। गौ। अरे। अउ कैसे दिखे भाई? वाह, एकदम बम दिखे। ये बता, हाँ। ते सौंहत देखे रहे रे? नहीं, सुने रहे हंव। सुने रहे हंव कथे लफरहा। तो ये जगह कथे मदन। हाँ, हाँ। तो सम पुरुषा। पुरुषा। न मो सम नारी। हेलो। यह संजोग विधि रचे विचारी। तोर जैसे नारी। ए! ए, नहीं। ते मोटा वोधा मत। नहीं, नहीं, नहीं। मोर जैसे नारी। हाँ, ये बात हे रे भाई। हो, तोर जैसे मर्यादा पुरुषोत्तम राम। ये दे। कोई दुनिया में नहीं किहिस भैया। ऐसे किहिस। तो ये वही जगह के बात हे। तब कैसे होइस भाई? देखा है पहली बार। अरे, नहीं रे। सूर्पनखा के आंखों में प्यार। ए रोगहा काकरो घर भूंजी साग खा के आय, भुंजइन भुंजइन महकत हे। अंधरा, सारे मुंह कान ला जुठार के मड़ा दे। ऐसे काहे भैया? भैया शिव कुमार। हाँ। चाहे उल्टा रहे, सीधा रहे, नाम तो भगवान के लेवत हस। उल्टा नाम जपत जग जाना। जाना। वाल्मीकि भय ब्रह्मा समाना। कइसनो करके भगवान के नाम ला लेवत हन मोर भाई। भैया राम राम कहस या मरा मरा कहस, हाँ। नाम तो भगवान के लेवत हन। लेवत हे मोर भैया। भैया। हाँ। इही ला गोस्वामी तुलसीदास जी रामायण के रचना ल करत एक शब्द बोले रिहिसे। का शब्द हे मोर भाई? तुलसी तनु खेत है, मन बच कर्म किसान। किसान। पाप पुन दो बीज भय, बोवे सो लुवे निधान। हाँ मोर भैया। 84 लाख योनि ल भटक के मानव तन ल पा हन भैया। पा हन। ये जीवन में अच्छा करम, अच्छा धरम कर लेबो। करबो। तभे एक मुठा माटी के आसरा बने रही। बने रही मोर भाई। भैया, तोरे जैसे बड़े बड़े संत और ज्ञानी मन किहिन। का किहिन मोर भैया? माटी हे रे। माटी हे मोर भाई। हे चोला माटी हे भैया। माटी हे जी। माटी हे। माटी हे ना। वाह भैया। हमर काया माटी हे भैया। माटी हे। माटी हे जी। वाह भैया, मजा। भैया। हाँ। अजी एला कहिथे कंचन काया। एला कहिथे कंचन काया। जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। कोन जनी अजरखा भटकी, कोन जनी अजरखा भटकी, कोन जनी राह पहाती, जुच्छा माटी। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर कहूँ विश्व विजेता। आगी पानी मोरे बूता करैया, धरा गे 33 कोटि देवता। आगी पानी मोरे बूता करैया, धरा गे 33 कोटि देवता। 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती। 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती, दिया नहीं अन्न बासी ने जूठा माटी ना। भैया शिव कुमार। हाँ। रावण जैसे महाप्रतापी राजा, घमंडी राजा, घमंड के नाम लेके 10 शीश कट गे, 20 भुजा कट गे, सोने के लंका जल के राख हो गे। 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती में ओकर घर के डीह में दिया बरैया नहीं बचिस मोर भाई। बड़ा मुश्किल से मानव तन ल पाहन। पाहन। ये जीवन में अच्छा करम, अच्छा धरम करबो। करबो। तभे ये जीवन ह सार्थक होही। सार्थक हे मोर भाई। अन्यथा नैया डूबे बर कोई बेरा नहीं। वाह मोर भैया। एकरे बर कहिथे। कहिथे। ये कहिथे कंचन कायर जूठा माटी। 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 वो नो हे। ये दे, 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 ये। ये नो हे। ये दे, दे। हाले, हाले। हाले ला, हाले ला, हाले। राखे रहो तना जतन के, राखे रहो तना जतन के, राखे रहो तना जतन के, राखे रहो तना। राखे रहो तना जतन के, राखे रहो तना जतन के, राखे रहो तना जतन के, राखे रहो। राखे रहो तना जतन के, राखे रहो तना जतन के, राखे रहो तना जतन के, राखे रहो तना। काय? दूसरा धर, दूसरा धर। मिल गे, मिल गे, मिल गे। कहाँ मिल गे? जिसको मैं चाह रहा था, मिल गे। काला जी? ओ, मैं हा कारू टोला में 4 बजे पहुंचे हूँ। हाँ। ओला पूछत हों, ओला कहत हों। काला? कैसे आदमी हो यार? हाँ। कारू टोला के मन हा। मैं 4 बजे पहुंचे हूँ। हाँ। एक पौवा के जुगाड़ नहीं कर सको। ए, ते हमर कारू टोला गांव ला मंदवाहा गांव समझ गे का रे? अरे। अरे पीना तो दूर, ओला कोई देखना भी पसंद नहीं करे बाबू। ऐसे? हाँ, गांव में कटकट ले परबंद। अरे बाई का कहाथे? कैसे किहिस? वो भी माई लोगन के जात, बेचथे आधी रात। ए बाई का कहाथे? राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव। ते ओला सोझ बाय पूछ के आ। हाँ। नी सियान मन आहे, मैं अभी के अभी बैठका सकेलहूँ मैं। ऐसे? हाँ। ओ कैसे नहीं देगा? अरे काबर दिही, गांव में परबंद हे बाबू। अरे पैसा नहीं फोकट में देगा। अरे पैसा के कोई फोकट में नहीं दे बेटा। अभी मांग के लाता हूँ। देखा तो मैं। ते ऐसे कर, ते दू ठन तोर मोंजा लान के रख। मोंजा? मोंजा पिए बर। अरे मोंजा में ढारबे त गंवा जाही रे। अरे मोंजा नहीं भाई, डिस्पोजल। हाँ, डिस्पोजल। अउ तीन ठो अंडा छिलका बनवा रे। अंडा चखना बा। अंडा छिलका? हाँ। अरे अंडा छिलका नहीं रे, अंडा चीला। हाँ, अंडा चीला। हाँ, चखना। अउ मैं एक अद्धी लात हूँ। तहने? दुनो कका भतीजा मारबो। ए, तोला पीना हे, ते जा पी, अउ तोर मुख ला टार। मैं पियों न जाओं। हो, कइसे नी दे गा? अरे काबर दिही बाबू, गांव प्रबंध हे। अरे पैसा नी फोकट में दे गा। अरे पैसा के कोई फोकट में नी दे बेटा। अभी मांग के लाता देखा तो मैं तोर। ऐसन चीज को मांगने के लिए हिसाब से चिल्लाना पड़ता है। हाँ, एकदम मतलब से, आइडिया से। ओए ओ, भैरी हे भैरी। आओ वा। ए वा। अरे, ये कोन हे दाई? ना तो ये मोर चीज नहीं, ना ये मोर पहचान नहीं। अब ये ह मोला कइसे बुलाथे कथों? मैं तोर पुराना गिराइक हों। बता। अरे, काय गा? चुप्पे देबे, चुप्पे। ते कइसे कहा गोठा कहीं खा पी डालस का गा? चिल्ला मत ना वो। अइसा काबर नी चिल्लाहूं? जब लाइन लगही, दे नी सकबे। बता। लाइन लगही गा? हाँ। ते दूसरा ला 80 के 100 म देत होबे बाई। मैं 130 रुपया दूं। बता। ए, अभी गतर कइसे हमर गांव म आके रेट ला बढ़ा दिस ठाए। फेर देबे तेल कोनो मत जाने। मत जाने। तोरो इज्जत बन जाए। बन जाए। अउ मोरो इज्जत रही जाए। रही जाए। अई, त मैं तोर पैसा ला कइसे करूं गा? वाह, अभी कहाथस नहीं वो। अई, का कहाथों? राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव। अई, वह ते मंद दारू बात करथस का? एक अद्धी देबे। तो खर्चा ला लगा दे, के तो भाई लगा तो दारू बेचत हस। मैं वहाँ जा। अरे चल। दारू गुण ला का जानबे? अई ले तो बता। हम जानथन। अई? दारू पिए से हाँ। हाँसत ला रोवाथे। रोवाथे, रोवाथे। रोवत ला हँसाथे। हँसाथे। बड़े बड़े देसी कुकरा सुहाथे। वो बात ला नहीं जाने। अरे। एक कन कोई लिमिट ले ज्यादा होइस ना, घर में जाके अपन बाई ला नंगा दन्नाथे। हाँ, मान नहीं जाना कहा था, जाना तो हाँ। अइसन में तहूँ पियत होबे। तोला लाज नी लगत होही। देख ना, सटारा मारथस। अई मैं देखे ती बात ला बतात हूँ गा। हाँ, हाँ, कहाँ? कहा कसा ये ज्यादा दिन के बात नहीं, आज ही की बात ही गा। हाँ, हाँ। एक झन दरुहा मार नंगत पिए रहय, कहीं के हाउस नी रहय गा। अरे। अयो तो सड़क के तीर में एकदम चित्ता सुत गे रहय गा। एकदम चित्ता? हाँ। चित्ता काला कथे यार? हाँ, अइसे मैं जान रहे, चित्ता मने अइसे। ए, अइसे। ए, एला कथे चित्ता। नी जाने तेला देखनी देखात हस, जनवात हस दुनिया ल बहिर। अई, वो यार कहा मुहुल फाड़ रहय गा। वाह, अइसे? हाँ, अउ मासी मन हा ओकर मुंह में से निंगत रहय, निकलत रहय, निंगत रहय, निकलत रहय। कर लई हे गा, पियइया कोई ठिकाना नहीं रहे। मत बताओ। अउ तहन वो। सी, तार गा वो पाला बता निभात। हाँ, बता, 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 बता। अई बताहूँ गा? हाँ। अब एक ठन काकर कुकुर ओ डहन ले आइस गा। हमारे, हमार। अई तुहारे? हाँ। अब वो दरुहा सुते रिहिस तेकर तीर में गिसे गा। अई ओकर गाल ला अइसन चाटे गा, अइसन चाटे, तब ले ओकर कोई हाउस नहीं रहय गा। हाँ। काला बताबे बाई, ये कोई दूसर मंदवाहा नो हे, ये हमर दराझरा दल्ली में मड़ई होइस हे, अउ ये हा हमर गांव नाचा हो कहीं बिहने ल जा जा पी पी के आवत हे। पियत पियत लहस गे, गतर नी चलिस, वो दे सड़क कर जाके ढलंग गे। एकरे करिया कुकुर ह, खजरी वाले, पीछू पीछू घूमत रथे, बस उठ न मालिक उठ, कहीं चाटना चालू इस मुंह गाल ना। ये कोई दूसर नो हे। हे बाई, काय गा? ते कहेस ना, हाँ। मैं दारू पीना छोड़ दे हूँ। अई बने करेस गा। अरे पीना तो दूर, वोला छीना पाप हे बाबू। एक नंबर बात बोले भाई। हाँ, एक नंबर हे। दारू सीना पाप हे। पाप हे। पीना कोई पाप नहीं। ले। अई, लालच ह लगे हे का? नहीं, लालच ह लगे हे। अरे कुकुर ह गंगा जाही, त पतरी ल कोन चाटही रे? हम चाटबो रे। हट तोरे। अई आ तो गा। ओए। अई आ तो गा। ए बाई ह त मोला बलाथे मौसी। जा बेटा, किस्मत खुल गे तोर रे। लगथे काला म दाल हे। अरे दाल में काला रे। हाँ, वइसने हे। ए, काय? अई, काय कथस गा? हाँ। वत्ती जान कि मैं तोर से गोठियावत हंव। हाँ, हाँ। अइसे लगथस, मैं तोर कहांचो दिखे रहेंव का? ए दरे। एकदम चिन पहिचान अस लगथस गा। ए दरे, मोर बैकात मुड़ी जिमीकंद जोरही तइसे। नहीं, नहीं, खन के राखे हे बेटा जोरही। अई त ते कोन गाँव रहिथस गा? तहन तोर के झन लइका हे गा, अइसे कही। मोर तो दू झन हे, तब ले एको झन नहीं कहि दूं माँ कसम। कहि देबे, बात बन जाही। ते मोर गांव के नाम ला पूछथस। हाँ। वो ये दे, राजनांदगांव पल्ले चाबे वो। अई, राजनांदगांव का। डोंगरगांव पल्ले आबे वो। हाँ। दोनों बीच में रथों वो। अई, कहाँ रथस गा? मैं घोरदा रथों वो, घोरदा, घोरदा, घोरदा। ये दई, ते नांदगांव अउ डोंगरगांव के बीच के ढोरगा म रथस गा। अरे त ढोरगा म रथस त काला खाथस पीथस रे? केकरा मेचका रे? हट तोरे ना। ए, ये पुछइया ओसने हे अउ वो बतइया ओसने हे। अई, मैं तो बने केहेंव का गा। अरे वो घोरदा कथे, त ते ढोरगा म रथस गा, ढोरगा। ढोरगा म रही त पूरा ही त नी बोहा जही वो। हम तो पानी म फूल के मर जाबो। ये दई, ते घोरदा रथस। तब भैरी पोथी। अई ते शिव अस का, बेईमान नहीं तो। हो, मैं शिव हूँ, शिव। जब तक शिव हे, तब तक जीव हे। अरे, जब तक शिव हे, तब तक जीव नहीं रे। जब तक ये जीव हे, तब तक ते शिव हस, नित काली परों दिन मर जबे बेटा, लेके मसानगंज में भूंज दिही, अउ हाड़ा गोड़ा ल धर के नदिया में फेंक दिही। ठीक है। अब ये तोर सन में ती कोन गांव रथे गा? ये मोर सग्गे बड़े टूरा हे। ए! नोहस ना। कोन ला बोले रे? नोहस। कोन ला बोले? अभी दांत चिपक गिस। अब मैं चिपकाहूं त पता चल जाही अभी। ए मदन, ए मदन। अई, कोन गांव के गा? हज्जू टोला, बाजार चिल्हाटी। ये दई, मैं ह कोने कहत हंव गा? त ते कहाँ जाथस वो? अई, मोला किही गा। हाँ। मैं जात हंव मंदिर, हाँ। भगवान के पूजा करे बर, अउ ये शरीर के उद्धार करे खातिर। गजब सुंदर। हरे राम राम राम। जग पसारे जग जननी कहाए, भोग करत सब नारी। पूजा पाठ में देवी कहाए, भोजन पुरसे महतारी। हमू मन ला संग लगा ले। अई ले का, चलो मौसा, मैं मंदिर जाहूं मन हम। चलो, चल देबो। अई काया। ए तन रूपी काया। काया। हावे अनमोल भैया। वाह, वाह, वाह। अनमोल हे भैया हो। राखव रे जतन के। काया। हावे अनमोल भैया। राखो रे जतन के काया, हावे अनमोल भैया, राखो रे जतन के। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पायो, बिरथा जनम गवायो। राम भजन में मन नहीं लागे, राम भजन में मन नहीं लागे, माया मोह में भुलाए गा भैया मोर, माया मोह में भुलाए। अई सुनत हस गा? हाँ। हम सब ये माया में भुला गे। ये मन सब माया के बाजार हे, माया में भुला हन वो। ये मोर दाई हे, ये मोर भाई हे। ये मन सब मोर नाती हे, ये मन सब मोर नतनी हे। हाँ। सब माया के बाजार हे, माया में भुला हन वो। हमला राम भजन में कोई मन नहीं कोई हे मन नहीं हे। हाँ। अई काया। काया, काया, काया। हावे अनमोल भैया। हे काया अनमोल हे दीदी हो। राखव रे जतन के। काया हावे अनमोल भैया, राखो रे जतन के। काया हावे अनमोल भैया, राखो भैया।